তরিকা এবং নিজের উপর খরচ করার তরিকাও আল্লাহ তাআলা আমাদেরকে বাতাইছেন যে যখন তাদেরকে মাল দেওয়া হয় তো তারা নিজের উপর খরচ করতে গিয়ে ইসরাফও করে না, অতিরিক্তও করে না, এবং আবার তারা কৃপণতাও করে না, বরং এই দুইয়ের মধ্যবর্তী রাস্তাকে তারা এখতিয়ার করে। তো নিজের উপর খরচের লাইনের তরিকা কি হবে সেটাও আল্লাহ তাআলা আমাদেরকে শিখিয়েছে। आपने फरमाया या अबा हुरैरा अलैका बिहुस्निल अखलाक, अबू हुरैरा हुस्न अखलाक को सीख ले। या रसूल अल्लाह वमा हुस्नुल अखलाक, हुस्न अखलाक क्या है? तो आपने फरमाया तसिलु मन क़तअक व तुअती मन हरमक व ताफ़ु अम्मन ज़लमक, तू तोड़ने वाले से जोड़ ले और तू ना देने वाले को दे दे और वो जुल्म करने वाले को माफ कर दे। तो ये हुस्न अखलाक हैं। बोले हैं अबू हुरैरा हुस्न अखलाक, सुंदर अखलाक को सीखो, उत्तम अखलाक को सीख लो। বলেন ইয়া রাসূলুল্লাহ উত্তম আখলাক আবার কি? হুজুর সাল্লাল্লাহু ফরমান যে তোমার সাথে সম্পর্ক ছিন্ন করে তার সাথে তুমি সম্পর্ক ছেড়ে নাও, আর যে তোমার সাথে দুর্ব্যবহার করে তুমি তার সাথে ভালো ব্যবহার করো, আর যে তোমাকে বঞ্চিত করে মাহরুম করে তুমি তাকে দান করো। एक साहब ने पूछा या रसूल अल्लाह वल इस्लाम, इस्लाम क्या है? आपने फरमाया इतामुत ताम व तय्यबुल कलाम, मीठा बोल बोलना और खाना खिलाना ये इस्लाम है। ऐसे तरीके सुने या रसूल अल्लाह ইসলাম কি? হুজুর সাল্লাল্লাহু ফরমান খানা খাওয়ানো এবং মিষ্টি কথা বলা এটাই ইসলাম। আগামাল ঈমান, ঈমান क्या है? आपने फरमाया अस्सब्र वस्समाहा, सब्र करना माफ करना ये ईमान है। जिसको या रसूल अल्लाह ईमान की হুজুর সাল্লাল্লাহু ফরমান ধৈর্য ধারণ করা, সবর করা और उनके क्षमा कर देना। उसने पूछा अय्युल इस्लाम अफदल, सबसे बेहतरीन इस्लाम क्या है? आपने फरमाया मन सलिमल मुस्लिमून मिन लिसानिही व यदिही, सबसे बेहतरीन इस्लाम, सबसे बेहतरीन मुसलमान वो है इसके हाथ से, इसकी जुबान से दूसरे मुसलमान की माल की जान भी महफूज हो और उसका माल भी महफूज हो। या रसूलुल्लाह सर्वोत्तम इस्लाम की फरमान ওই মুসলমান যে তার জবান এবং তার হাত থেকে অন্য মুসলমানের জান মাল আবরু ইজ্জত সব কিছু নিরাপত্তা পায়, সব কিছুর হেফাজত হয়ে যায়, সে হলো উত্তম মুসলমান, তার ইসলাম হলো সর্বোত্তম ইসলাম। आपने उसने पूछा अय्युल ईमान अफदल, सबसे बेहतरीन ईमान क्या है? आपने फरमाया हुस्नुल अखलाक, अच्छे अखलाक सबसे बेहतरीन ईमान है। चारों बातों का एक ही जवाब है, सारे चारों की चारों चीजें अखलाक ही अखलाक हैं।